बनला अब एगो फूल के बोतल हो जाके खोल दो जाके 15 गो संहतिया पहुंच गेला गिलास लेके आइल मैंने। अरे हम चिखाना ले आइल बानी भूजल ले बनी पानी आज जब तहार धन ओरा जाए हां एगो संहतिया अलग महुआ मारा त तारा के देख ली त स्पीड में पी घालिया बिग दी है पानी पे नहीं हम छोड़ दल बने कुल ये घरी तहारा अपन बनल बा भैया तो वही सब है तहारा अपन बा हां आई भोला बा के 5 बेर गोल लगतलू कब गोल लगतलू फट दे 500 दे दिले तब न गोल लगतलू सुबेरे पोखरा मराई पोखरा मराई बरा हां 4 दिन के लागल बाटे झूठा हूं के मेला माया के मेला में सोरगो बखेला अगे बाबा हमारे का पुरस्कार देने है बाबा 1000 रुपया भोला बाबा बाबा के फोन लाई करते हैं पद प्रतिष्ठा भगवान बनल रही शुभकामना करो जा सबसे लास्ट रिजल्ट ही है होता कि रुपया जाएंगे जरूर अभी ले तक क्वालिटी सिंपल गवाइले तो थोड़ा सा इको दे दो बबुआ थोड़ा सा इको बना दे हेलो सादा लगा थोड़ा सा इको हल्का हेलो